ये आवत हे, तइसे लगत हे मोला। जय श्री राम, जय श्री राम। अब्बड़ बिजी रहत तइसे लागथे। हाँ, तोर घर डहर गे रहेंव तो नइ दिखत रहेस, कहाँ चल दे रहेस ते? सुनत हस? हाँ, मोला 2 दिन बर रायपुर जाए बर हे। तो गांव में बहुत दारू पिए के शिकायत आवत हे, कोनो कोनो करा बेचे के शिकायत आवत हे। दारू पीथे, बेचे के? हाँ, हाँ, हाँ। अरे, बेचन दे ना, हमर करा अरे, नहीं, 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 ऐसा नहीं बने, हमर इज्जत के सवाल हे, ओला मना करना हे। ऐसे? एक बार मना करे, नहीं मानिस। हाँ, हाँ। अब ना सख्त मना करना हे ओला। बिल्कुल। दारू पीही तेला 1001 रुपया दंड। अच्छा। अउ बेचही तहू ला, दोनों बराबर के भागीदार थे, हाँ, है ना? हाँ, हाँ। अउ जुआ चित्ती घलो खेलत हे, हाँ। ओला दंड करना हे। बिल्कुल। ओला ना 701 रुपया दंड करबे। हाँ। सुने का? अच्छा। अच्छा, कोनो कोनो करा हम सुने हन कि गांव में खार में ददरिया घलो गाथे। गाथे, गाथे। वो ददरिया मना करना हे। हाँ। ओला मान लो जाए सुन डरबे ना, अच्छा। तो मना करबे अउ चेता देबे, आइंदा ददरिया अउ गाही तो 501 रुपया दंड। दंड। ठीक हे। हाँ, अउ वो हा ते हाका पारबे, अभी मोर सामने में हाका पार, चल तो, मोर करा टाइम नहीं हे। ए सरपंच कहा तइसने, तइसने हो। ए सरपंच कइसे कहाथे? जल्दी, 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 मोर करा समय नहीं, मैं निकलहूँ ना। अच्छा, सुन। हाँ। जेन ह दारू पीही, अगर बेचही, सपड़ में आगे देख परबो, ओला 1001 रुपया दंड। का जुआ खेलही, देख परबो, 701 रुपया दंड। खार खेत में करमा ददरिया गाही, 501 रुपया दंड। ये तीनों दंड कोतवाल के हरे हो। अरे, मैं सामने में खड़े हंव, तो मैं तइसन हाका पारत हस। कोतवाल के थैली में नहीं जाए मोर बाप, हाँ। तोला सरकार पैसा देवत हे, ठीक हे। पंचायत फंड में जाही। हाँ। याद रखे रहे, सही सलामत हाका पारबे, बंद होना चाहिए, मैं आवत हंव 2 दिन। ठीक हे, ठीक हे। चल, एक ठन मुनियादी अउ के हे। सुनो, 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 70 में कोटा आ गे हे, जेन ला माटी तेल झोंकाना हे, वो बोरा धर के जा जाओ हो। हाँ, चल, रायपुर जाए के पहिली कुछ व्यवस्था कराओ, तो घर डहर जाहूं तो व्यवस्था होही। अरे सरपंची हवे कि नहीं, पता नहीं हे, थोड़ा आवाज लगाया जाए। ए सरपंचिन, ए सरपंचिन। आगे, ऐ पापा। हाँ, खुश रह, खुश रह, खुश रह। सुनत हस? मेन पॉइंट में आवत हंव, मोर करा समय नहीं हे। कहाँ जात हस? मैं जात हंव रायपुर। अच्छा, वो ये कहत रहे मैं, हाँ, वो रबी फसल चलत हे मटासी खार में, बनिहार मन जात हे, अउ राजू कहाँ हे? बाबुल के हे? हाँ, हाँ, हाँ। हाँ, वो तो आते छोरी काली का वही है इसे। अच्छा, हाँ, हाँ। हाँ, ये देख, हाँ। अभी बस में आऊँ इसका। अच्छा, 3 बजे का टाइम दे इसका। हाँ, हाँ। ए राजू। हाँ भैया। आ गए सर? हाँ भैया। कैसे चल, पढ़ाई बढ़िया चलत हे? हो गया भैया। तो कल तो छुट्टी में सुन ना, हाँ भैया। नहीं होही तो आवेदन दे देबे, मोरे काम करे में जात हंव रायपुर। हाँ भैया। बाबू, ऐ पापा रथ में। सुनत हस? हाँ भैया। मैं रायपुर जात हंव, अउ मटासी खार में निंदई कोड़ई चलत हे रबी फसल के। हाँ। ओला ते देख लेबे, बनिहार भुतिहार जाथे तो कुछू नहीं करना हे, मेड़ में बैठे बस रबे। ऐसे भैया? हाँ, हाँ। ठीक है भैया, मैं आज भी जात हूँ। हाँ, मैं जात हंव। हाँ। हाँ, चल, ठीक। चल गा, मैं बिहनिया घर ले निकले हंव, अउ घर तनी अभी तक नइ गेंव। चार झन में उठत बइठत देरी हो जाथे। अउ घर में नोनी हावे, घर में हावे धुन नइ हे ते चल पता करंव घर में जाके। महूं बिहनिया के निकले हंव बड़े के। ये देखे घर में घले नइ हे, चल चला के। ये नोनी, नोनी हो, गीता। ए, का होगे बाबू, काबर चिल्लात हस गा? ये, मैं हा गली कोत गे रहेंव बेटी। हाँ। तोला, तोरे सुरता आ गिस ना, त जल्दी जल्दी। तोला थोड़को घर में के चिंता नइ रहे गा? चिंता हावे तभे त आवत हंव। यहाँ बेरा कतना होत हे, अभी आवत हस ते हव। अब आता, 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 घर तनी आतो। का होगे? आतो, आतो। ए, नोनी। काय? मैं हा सोचत सोचत आवत हंव बेटी। ए, का बात हे, बता दे ना बाबू। कि गोठियावंव त नइ गोठियावंव, कहां त नइ कहां। ये घर में तें अउ मैं भर तो हवन गा। अउ तोर मन के बात ला मोला नइ बताबे, मोर मन के बात ला तोला नइ बताहूं त कइसे बनही? ये त अइसे बात हे बेटी कि मोरो जांगर ह थक गे। हाँ। कमाए धमाए नइ सकंव। वो तो सही बात हे बाबू। अब एक तो लटपट बांचे हंव, एक्सीडेंट में गोड़ हमर टूट गे हे। हाँ। अउ खेत खार जाए नइ सकंव। त बनती ते तहूं काम बूता करते। ए, मोला खेत जाए कथस गा? हो। ताय बाबू, हम एको घांव नइ गेन, नइ जानन गा। आ तो संगवारी मन तो जात हो। ए, कोन कोन जात हे? आ तो परमीला जाथे, कमला जाथे, ए, ए, उमन जाथे। हाँ, उमन जाथे। त मोला खेत जाए लागही गा? नहीं बेटी। त ले बाबू, तें घर में रबे, अउ मैं ना सुघर खेत डहन जात हंव। अब देख। अउ काकर घर जाहूं गा? ये सरपंच घर हो। ए, सरपंच घर खेत गा? हाँ, हमर उमर कट गे सरपंच घर कमावत कमावत। अउ कदे डहन जात हे? ये के मटासी खार में ए, मटासी में जात हे? अरे तब? ले बाबू, त तें घर में रबे। घर में हे बेटी, तें जल्दी जा। मैं जात हंव। हाँ। देख तो देख, गली ल देखथों त सुन्ना सुन्ना दिखथे, ये गली ल देखथों त ना सुन्ना दिखथे। ये टूरी मन ला हे कइसे मन कहाँ चल दिस, एको झन नइ दिखत हे। मास्टर। हाँ। देख तो कोनो नइ दिखत हे गा। देख, देख। आई बिना संगवारी के हो, आई बिना संगवारी के लागे मोला डरिया। कइसे पहाही ये बाले उमरिया, कइसे पहाही ये बाले उमरिया। बिना संगवारी के हो, बिना संगवारी के लागे मोला डरिया। कइसे पहाही ये बाली उमरिया, कइसे पहाही ये बाली उमरिया। वाह, का बोली हे? एकर तो बोली मार कोयल की तरह लगत हे। चल जाके देखंव, अगर बोली में अतना सुघर हे तो दिखत कइसे सुघर होही। जाके देखंव, ये लड़की हे तो हे कोन? आई रतिहा के बिजली चमके, करिया करिया बदरा, बिना संगवारी के बहिनी, लागे घर डरिया, बिना संगवारी के बहिनी, लागे बड़ डरिया। रतिहा के बिजली चमके, करिया करिया बदरा, बिना संगवारी के बहिनी, लागे बड़ डरिया, बिना संगवारी के बहिनी, लागे बड़ डरिया, बिना संगवारी के हो, बिना संगवारी के लागे मोला डरिया। कइसे पहाही, कइसे पहाही, ये बाले ये बाली उमरिया, कइसे पहाही, ये बाली। अरे बाप रे। ए टूरी। ए टूरा। ते देख नहीं कर सकत का? ते का के लिए लड़की देख के मोला धक्का मारत हस? ते मोला मारत हस कि मैं तोला मारे हंव? तैं मोला धक्का मारे हस। अरे भैया, ते मोर रास्ता देख नहीं जा सकत। अरे मोला नहीं दिखे, ते नहीं दिखे, तोला नहीं दिखे का? मोला तो उही लड़की हे तइसे लागत हे। नहीं, एकर से प्यार से बात करना चाहिए। ये मन दूनों झन अंधरी अंधरा हे, ओला नी दिखिस हे, ओला नी दिखिस, दूनों अंधरी। अब वो सुनथस? का होगे? अरे तैं यहाँ सुनसान जगह में तैं कहाँ जात हस? मैं कहाँ जात हूँ? हाँ। अरे मैं तो सरपंच घर के खेत जात हूँ। सरपंच घर के खेत, यानी कि तैं हमरे खेत जात हे। चल, अरे सुनथस? का होगे? अरे तोर का नाम हे, तू बता दे। तोला मोर नाम से का करे बर हे त? नहीं, बता दे तोर का नाम हे। सुनत हस? हाँ? अरे मोर नाम गीता हे गा, गीता हे गा, गीता हे। वाह, कितना सुघर पवित्र नाम हे गीता। वाह गीता। ए, सुनथस गीता? अरे, राहर वाला टोरहू नहीं, भाला म फेर भोंगहूँ, बता दे हूँ। हाँ, ए गीता। राहर अच्छा फूल। होगे? सुनथस? हाँ। अरे, तैं अकेला जाथस, मैं तोर साथ दे दंव का? ये मिस्टर, ये का करत हस तैं? अरे, अकेला जाथस तो मैं तोर साथ देथंव का तो। ए, सुनत हस? हाँ। तैं मोर नाम ला पूछेस? हाँ। अउ मोला कहाँ जात हस कि का पूछेस? हाँ। अच्छा, ये तो बता कि तोर का नाम हे? अरे, मोर नाम ला पूछेस? हाँ। अरे, मोर नाम तो राजू हे, राजू। ये दे हम हो गेन बाजू। ए, सुनथस गीता? का होगे? अरे, मैं तोला जब ले देखेंव ना। हाँ। अरे, तब ले मैं तोर रूप के दीवाना हो गेंव यार। कैसे? अरे, जब ले तोला देखेंव ना, तोर रूप के दीवाना हो गेंव, हाँ। अच्छा। एक बात बोलंव, बुरा तो नहीं मानबे ना? का होगे? सुनथस गीता? का? का तैं मोर से मया करबे? ए, का बोलत हस तैं हा? नहीं गीता, मैं तोला जब ले देखेंव ना, अरे मैं तोर रूप के दीवाना हो गेंव। ए राजू, सुनत हस? हाँ। ऐसे मत बोलबे दोबारा, अउ ऐसे मैं कर नहीं सकंव, नहीं से हो नहीं सकय। तोर चंदा जइसन चेहरा मा मोहा गे हंव। कैसे, कैसे, कैसे? मोर हिरदय के भीतरी में रानी मैं बसा ले हंव। अच्छा। मया वाली तोर मया मा बंधा गे हंव। मया वाली तोर मया मा बंधा गे हंव। तोर मीठ मीठ बोली में राजा मैं मोहा गे हंव रे। तोर मीठ मीठ बोली में राजा मैं मोहा गे हंव गा। मया वाला तोर मया मा बंधा गे हंव गा। मया वाला मया मा बंधा गे हंव गा। मया वाली तोर मया मा बंधा गे हंव। मया वाली तोर मया मा बंधा गे हंव। सुनथस गीता? हाँ। अरे मोर बात ला मान ले। अरे मैं तो तोला अतना बेर ले आजमात रहेंव पगला, मोला तो तोर से मया पहिली ले हो गे। ऐसे? हाँ। सच्ची मा? हाँ, सिरतोन मा। ले ठीक हे गीता। सुनत हस? हाँ। एक बात बोलों? हाँ, बोल ना। अरे तैं मोर से मया करथस, मैं तोर से मया करथंव, लेकिन मोर कहना ल मानबे? अरे बोल तो सही। अरे दारू पीने के पहली बाटल हिलाया जाता है, दारू पीने के पहली बाटल हिलाया जाता है और प्यार करे पहली नजर ल मिलाया जाता है। ए राजू। हाँ, बोल ना। सुनत हस? बोल ना। मोर एक ठन बात ला मान ले। अरे तो हजार बात ला माने तैयार हंव। एक ठन किरिया खा ले आ। अरे तोर हजार किरिया खाए बर तैयार हंव। ऐसे? हाँ। ऐ किरिया हे, किरिया हे, किरिया हे रे। सिरतोन मा? हाँ। अरे किरिया हे, किरिया हे, किरिया हे ना। तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना। किरिया हे, किरिया हे, किरिया हे वो। किरिया हे, किरिया हे, किरिया हे वो। तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना। सुन ना गीता। का होगे? अब मोर भैया भौजी मन घर आए के समय होगे, तो मैं जात हंव। सुनत हस? हाँ, बोल ना। पगला, तैं जात हंव कथस, अभी अभी तो आए हस। अरे, मोला जाए लगही, काबर के बहुत समय होगे ना। सिरतोन बात कहत हस पगला। हाँ। मोरो बाबूजी ना, आज एक तो पहली बार मैं खेत आए हंव, बाबूजी मोर रास्ता देखत होही। चल सिरतोन में घर जाबो। हाँ, चल, जल्दी। ऐ सुनत हस? हाँ। अरे थाली ऊपर पानी, पानी ऊपर आटा। अरे थाली ऊपर पानी, पानी ऊपर आटा। आज के लिए नमस्ते हो, कल के लिए टाटा। अरे तेली घर के तेल सिरागे, मरार घर के भाटा। अरे तेली घर के तेल सिरागे, मरार घर के भाटा। टूरी करे हाय है। हाँ। अब चलना चाहिए, मोला कहे रिहिस सरपंच हा। हाँ, हाँ। अरे हमर गांव में, खार में, खेत में कोई कर्मा ददरिया गाही, अइसे कहिके। अउ देख ले, यहाँ हीरो हीरोइन आहे। अउ ओला देख परे में हा, कहाँ जाही मोर मारे बोचा के, काली वादा करे फेर आबो कि एला कोई कर सपट के फेर देखना हे। हाँ, हाँ। ए सरपंची, ए सरपंची, चल आवत रहे मैं रास्ता में, तुमला पोस्टमैन से मुलाकात होगे। पोस्टमैन बोलथे, सरपंच साहब, हाँ, खुश रह। तोर भाई के चिट्ठी आहे, अब एला दे देबे भी करके बोले हे। कहाँ हे राजू, कहाँ हे? ए राजू। अरे बाबू तो अभी घर में रहिस हे। नहीं, वो कहा हे, मैं आवत रहेंव ना, चिट्ठी दे हे सरपंच, दे देबे। सुन तो दे। हाँ भैया। वो चिट्ठी ल तैं धर, का कहिथे, मैं तोर चिट्ठी खोल के नहीं देखे, वही तो देख ले। अच्छा, ठीक है भैया, मैं देख हाँ, मोला भी रिजल्ट बता तू कर, का लिखाय हे ओमा। अरे तो चिट्ठी मोर नौकरी के भैया, मोर नौकरी लगे रायपुर में। त तैं कब के भर डरे हस ना, मोला जानकारी नहीं हे। भैया, अरे पढ़त रहेंव ना, तो पढ़त पढ़त ना बीच बीच में ना अप्लाई करत रहेंव भैया नौकरी बर। ऐसे? हाँ भैया। अच्छा ये बता, ज्वाइन कब करना हे वो, कहाँ के, कौन से विभाग के हे? ये ना रेलवे डिपार्ट के भैया। ऐसे और मोला आज शाम के ट्रेन में मोला जाए ला लगही। हाँ भाई, का करा, सरपंच के हरस ना, हाँ, बनने लगही। हाँ, ले, ए सरपंचिन, एकर बर तैयारी कर, कपड़ा लत्ता जोर। अब मैं थोड़ा पंचायत के काम में जात हूँ। हाँ, ये सब चूल्हा चौका रे वहाँ। हाँ भौजी, ले ठीक है, मैं जाता हूँ। काबर ना ट्रेन की आने वाला है। जल्दी आहू। हाँ, ले मैं जल्दी आ जाओ। खुश रह, आनंद रह भौजी। चल, बहुत खुशी की बात है, आज मोर नौकरी लग गे। अरे भैया भौजी तो खुश हो गए। अब ये बात हे ना, जाके मोर गीता ल बताओ, ताकि वो बेचारी खुश हो जाए। कइसे होगे? दिखत कइसे नहीं? गीता? ए गीता, ये राजू ला तो देख, अतेक बेर ले दिखत नहीं हे, कोन जनी कहाँ मेर होही। चल, अरे मैं गीता तो कल मिले के वादा करे हंव, वो बेचारी मोर राह देखत होही। संझ के रे आबे रे मोर सोन चिरैया, संझ के रे आबे रे मोर सोन चिरैया, का जादू डारे रसता म नैना ला बिछाए बाट जोहत रहिहौं। रसता म नैना ला बिछाए बाट जोहत रहिहौं। संझ के रे आबे रे मोर सोन चिरैया। संझ के रे आबे रे मोर सोन चिरैया। का जादू डारे रसता म नैना ला बिछाए बाट जोहत रहिहौं। रसता म नैना ला निहारे बाट जोहत रहिहौं। रसता म नैना ला निहारे बाट जोहत रहिहौं। गीता? ए, राजू आ गे? हाँ, गीता, मैं आ गेंव। गीता, हाँ? आज मैं बहुत खुश हूँ गीता, मैं बहुत खुश हूँ। तैं बहुत खुश हस? हाँ, एक खुशखबरी मैं तोला सुनाना चाहत हूँ गीता। अब मैं तो एक ठन खुशखबरी सुनाना चाहत हूँ। अइसे? हाँ। तो पहले मोला सुना दे गीता। हाँ, ठीक हे ना, तो तहीं सुना ले ना। गीता। हाँ? अरे, मोर रेलवे डिपार्टमेंट में नौकरी लग गे। अरे हाँ, तोर नौकरी लग गे? हाँ, अउ आज मोला जाना हे गीता। अरे, आज जात हस? हाँ, अभी जाहूँ दे मैं। हाँ, महूँ जाबो संग में, हाँ। जिद नहीं करे ना गीता। नहीं, हमू जाबो। देख गीता, अरे मोर पहली पहली नौकरी हे, अरे वहाँ जाहूँ ना, पहली जगह देखहूँ, घर देखहूँ, 15 दिन रहूँ, ओकर बाद वहाँ के हाल चाल जानहूँ ना, तब तोला लेगहूँ। अच्छा। हाँ। हमू लेगने संग में। नहीं ना बाबा, जिद नहीं करे। हाँ, सुन ना गीता। हाँ। अरे तैं का खुशखबरी सुनाहूँ कहात हस, ओला बता दे मोला। अरे सुनत हस? हाँ, सुना ना। मैं तो खुशखबरी सुनाहूँ केहेंव ना। हाँ। मैं हा ना। हाँ। मैं हा। हाँ, बोल ना। तोर बच्चा के माँ बनने वाला हूँ। क्या बात है गीता? दुष्टिन पापनिन, अरे क्या पावन नान गीता मोर बर पहुंचत हस? नहीं राजू, मैं सिरतोन बात बोलत हूँ यार। चल चल गीता, ऐसे हो नहीं सके। नहीं, मैं सिरतोन बात बोलत हूँ पगला। अरे पगली, कहाँ के पावन लाके तैं मोर बर डालत हस? अरे तोर जैसे लड़की मैं देखे हूँ। अरे तैं ना, अरे मोर चीज के लालच रहते कि तैं मोला फंसाना चाहत हस। अरे दुष्टिन, मैं तो अच्छा समझत रहे हूँ। अउ आज तैं मोला हरामजादी, कहाँ का बाप? मैं तो सिरतोन बात बोलत हूँ यार। चल, चल, अरे तोर जैसे लड़की ना चुल्लू भर पानी डूब के मर जाना चाहिए। नहीं राजू, ऐसे मत बोल, मैं कहाँ जाऊँ, कहाँ रहूँ राजू? अरे जा भी जा, फिर मर। तैं मोर पीछा छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। नहीं राजू। हे भगवान, आज ये मोला का दिन दिखा दे भगवान। आज मैं कहाँ जाऊँ, कैसे करूँ भगवान? मोर बाबूजी कर जाके ये बात ला बता तो, ना जाने मोला बाबूजी का बोलही, का कही, कैसे करही। एक बार फिर से मैं बाबूजी ला जाके बता देता हूँ। बाबूजी, ए बाबूजी, बाबूजी नहीं सुनस का गा? हाँ बाबूजी। काबर रोवत हस बेटी? तैं काबर रोवत हस वो? बाबूजी, सुनत हस? आज मोर से एक ठो गलती हो गे बाबूजी। गलती हो गे? हाँ बाबूजी। का गलती हो गे बेटी? सुनत हस गा? हाँ। वो सरपंच के भाई राजू जानत हस गा? ओला नहीं जाने, वो सदा दिन ओकर घर काम करत हे, तो अतकी बढ़े ते लइका ला। अरे सुनत हस बाबू? हाँ। वही राजू से मैं मया करथों बाबूजी, ओकर बच्चा के माँ बनने वाला हूँ बाबू। आज मैं चार जगह के उठैया बैठैया सियान। आज तैं मोर नाक में चूना लगा दे। आज नहीं कहीं के। ये का बोलत हस बाबूजी? तैं मोर घर से निकल। तैं मोर मैं बने तू, कोई दिन जाना का बात करत हस बाबूजी? भाटा मुड़ के तसे मुड़ के तसे। नहीं बाबूजी, ऐसे मत बोल बाबूजी। मैं जाहूँ तो जाहूँ कहाँ बाबूजी? तैं जा, चुल्लू भर पानी में डूब मर। नहीं बाबूजी, ऐसे मत बोल बाबूजी। और मैं जिंदगी भर वो सूरत ला मोर ठंडे खा। नहीं बाबूजी। आज मैं कहाँ जाऊँ, कैसे करूँ भगवान? आज राजू ला ये बात ला बता कि राजू मोला मार के निकाल दे। आज ये बात ला बाबूजी ला बोले, बाबूजी घलो मोला घर ले निकाल दे। आज जाहूँ तो जाहूँ कहाँ भगवान, मैं जाहूँ तो जाहूँ कहाँ? यहाँ कुआं झांकत बिकट गड्ढा हे, अउ पानी देखत मेटकट टोटत कहा गे। ए, थोर गड्ढा कुआं हे, पानी मेटकट टोटत का हे। आज मोला ना तो गांव में घर हे, ना खार में खेत हे भगवान। आज मैं जाहूँ तो जाहूँ कहाँ भगवान? आज कोनो कर कुआं बावली तरिया डबरी देख के उही में कूद के अपन जान दे देथों भगवान, उही में अपन जान दे देथों भगवान। इही कुआं असन लागत हे, इही में कूद के अपन जान दे देथों। नहीं! का होगे भैया, कोन हस गा? अरे, ये कुआं में काबर कूदत हवे तैं? कुआं में मरे बर कूदत हँव भैया। मरे बर? हाँ गा। त तोला का दुख पड़ गे ते मरे बर कुआं में कूदत हस वो? अरे, कोन हस भैया, काबर ते मोला छेकत हस? मोला पूछे? हाँ। मोर नाम हे मेचकूलाल मानिकपुरी, दू झन टूरा, एक झन टूरी। ये का हरे गा? मोर कुकुर परिवार। ए, कुकुर परिवार नहीं कहाय भैया। हैं? कुटुंब परिवार कथे। हाँ, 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 कुटुंब परिवार। मैं कुकुर परिवार कहत रहेंव। तो मोला मरे बर जात हों भैया, मोला मरन दे ना, ते जा ना गा। त ते मरबे? हाँ भैया। तोला मरे के शौक हे? हाँ भैया। क्या वो ट्रांसफार्मर धर के आ चटक दे। तो ट्रांसफार्मर लगत हे, त मैं कुछ भी ना धरे बर तैयार हों। ठीक हे भैया। हाँ भैया, मोला मरना हे गा। ये, त तोला काबर मरना हे, तेला मोला बता। सुनत हस भैया? हाँ। वो सरपंच के भाई राजू जानथस गा? राजू ला? हाँ। ओला जानथंव। उही राजू से मैं मया करथंव भैया। मया करथस? हाँ। बड़े काम करथस। अउ ओकर बच्चा के माँ तको बनने वाला हों गा। हाँ, तब एती का होही? ये बात ला जाके राजू ले बताहूँ ना, हाँ। तो राजू मोला ना दुष्टिन पापिन चंडालिन कहिके मार पीट के खेद दिस गा। अच्छा, तब? ओकर बाद में बाबूजी कर गेंव ना, हाँ। तो बाबूजी घलो मोला मार पीट के निकाल दिस भैया। अच्छा, तोर बाबूजी अब मैं जाओं ते जाओं कहाँ भैया? एकर सेती? एकरे सेती मैं अपन जान ला दे देहूँ कहिके। तब ते, हाँ, मैं सरकारी आदमी हंव, कोतवाल हंव। हाँ। ते ह मोर रहत ले मत मर। सुन, ते कुआं मत मर, न वो ट्रांसफार्मर मत धर, चल ते हमर घर चल। तुंहर घर चलहूँ? मैं बना लूँ ओ पार के बात ला। ए, काला बना लेबे कथस गा? ओ पार के बात ला बना लूँ। ले चल भैया, ठीक हे गा। अउ देख, ये पिचिर पिचिर थूकत हस फिर ना, मोर कोतवाली नी सहाय। ए, पिचिरी आथे त कइसे कर पूरा भैया? घुटकबे, घुटकबे, थूकबे मत। ले भैया, ठीक हे गा। कोतवाली गाड़ी से। ले आ, जल्दी आ, कोतवाली ला बलाहूँ मैं। चल भैया। ए, देख, ते इही कर खड़ा, अब मैं कोतवाली ला बलात हंव। ठीक हे भैया। ए, कोतवाली, ले, देखे, आज ए घर के दरवाजा ल भंग भंग ले खोल देव, कहाँ गे हे? सबो कुकुर मन घर में खुसरत हे। आज ते घर में रबे, ते रबे, नहीं मैं रहूं, ते रहूं। ले, आ ले, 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 कोतवाली, आज तोर फोकला ढेर के भूसा भरहूं। ले, कपाट में बता दे हो, राजू। कहाँ जाथे? ए, आए देहा, अउ कहाँ फुफरा फिटे देख ले। ए, ले, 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 कोतवाली, तोला रापा खंगटे मुही में बांधहूं। कोतवाल, रहा तो, रात अउ दिन इही ठा नौकरी करत हवे वो। हाँ? मैं तो आज पूछता हूँ। आप कोन हे नौकरी कर? मैं नहीं करत हंव। हाँ? ले। ले, ले, देखत हव दाई ददा हो। एला, काय? एला साड़ी पहिने के हौस नइ हे। देख, यहाँ जतका ये कचरा पड़े हे, तेला रपोटत हमर घर में लेगत हे। ओए, एला अइसे का? ओ! कचरा हमर घर में लेग गे बे। या तो पूछा? हाँ। माईलोगन जानथे। काला हो? बाऊ पिला जानथे। अइसे? छोटे ला फला। बे, का बताओ कोतवाली? काय हो? हाँ। अरे काय हे? काय, काय का? आज कुकुर ह बासी ल खात हे। खाती तो। अब ते कहाँ बैठे के रहे? ये मितानिन घर के रहे वो। मितानिन घर के। हाँ। रात दिन मितानिन, मितानिन लगा है। अच्छा, पूरा टाइम। ए, कोतवाली। काय हे? बहुत खात दहन के रहे, वो सलमीना देखे ना। हाँ। ए कोतवाली। काय हे? एक कन तो हाथ दे वही। एक कन मोरा सा तो हाथ दे। कैसे को दिमाग है, सबसे अच्छा आवाज आथे पापा। हाँ, ही नहीं होता, मुस्कुरा देते थे। ये। ये कैसे? बड़े मुस्कुराती थी, ये। काय हे? बेटा। साले बता। आर्मी आ रही पिक्चर वो। अच्छा। हाँ। ज्यादा मैं हो जाऊं देखे लो। कौन तो घर चल दी तो। का पिक्चर है? का पिक्चर? हाँ। पिक्चर के नाम आमने सामने। अब वो है ना। हाँ। सुना था? अरे। पिक्चर के नाम आमने सामने। हाँ। अब वहाँ जोड़ी बना ली। पिक्चर के नाम है जोड़ी बना ली, सब बोले। भला लगे तो हुआ। काय हो? ये बउरा के नहीं चल गया, ताकि खा ले का वो। अब ये? काय? मैं है ना? हाँ। एक झन अउ नाने हे नवा। तोला लागथे। बारंबार कथे, एकरे से बोलते हैं घेरी बेरी। जान जावो, नौकरी जान का तो भर माने ये बात ला। काय हो? आय? का हो गे? जा, हम यहाँ पर बैठे जाते। ते तोर मइके जाबे? हाँ, जा तो दुख है। ए, सुनत हस? एकर मतलब समझे? देखे मौसी, हमारे कोतवाल के चाल देखे। तोर का चाल देखी, मौसी है, एती आ सुन। काय? एती मैं बता दूँ, हाँ। मैं सनमीना देखे कहा था ना? आई। तब सुना था? हाँ। सरपंच के भाई राजू। अउ ये खोरवा डोकरा वो, रेचवा? अरे वो रेचवा डोकरा वो। हाँ? हाँ। ओकरे बेटी। आई। सरपंच के रिश्ता? हाँ। कोतवाल मैं जात हँव रायपुर। हमर गांव में कर्मा ददरिया नहीं होना हे। हाँ। जुआ ताश नहीं खेलना हे। भाई, बने कहे। दारू गांजा नहीं पीना हे। हाँ। आज ओकरे भाई कर्मा ददरिया गात रहिस हे। भाई। राजू अउ गीता के प्रेम हो गे। हाँ। राजू के बच्चा के माँ बनने वाला गीता हा। राजू मार पीट के निकाल दिस। हाँ। वो टूरी कुआं म कूद के मरहूं कहिके कहत रहिस हे। सुनत हस? ओला बचा के मैं लानत हंव। कोतवाल। ओए। अबे हाँ, हाँ। नहीं रखन जाना दी। कतक दिन रखबो? एक दिन देखो। ले, पंच अउ सरपंच बला ले, नियाव करवा के फेंक दे। अइसे? हाँ। मैं सरपंच जा, जल्दी जा। त एक काम करबे। काय? ते वो टूरी चाय बना दे, दे देबे। हाँ। ए उप सरपंच हावस गो। बोल भारत माता की। ए उप सरपंच। लेवा जोरदार ताली बजा देवो, समय के साथ हमर बीच। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।